जाइक देने ओटा कहिए। अच्छा, कहाना भला, एहे आसराक मध्ये, बाहा आखड़ाक मध्ये जतेक लोक आइया, माय बाप जाके कहियन काका जेठा, जतेक आरो रिश्ता संबंध आया, हमरा इठे सबाई तो चासा हथियानो गो, चासा करे गो हथियानो, नाझियानो। तो हमरा जे चास करिए सेकरा 4 फुट होय। हाँ गो। नीनो, हमरा चास करिए सेकरा धानाई फुट होय, 4 नी फुट होय। आर हमें बुझी बुझी देखलिए, ए निजक नजरे देखिए, जे आजकल एसनो चासा हमरा कर आहात न, जे ओकरा 4 फुट होय, देखो ना, 4 फुट होय। हम तोरा एखने देखाइ दियो, जे सब 4 फुट होय, काकर चासे, आर काकर चासे धान। हैं? तो हमरा 12 मासे कबो कामे छुट्टी नाय, ताओ हमरा चासे धान छाड़ा 4 नी फुट होय। हैं? कते दुखेर कथा। आर काकरो 1-2 घंटा परे आबार 4 फुटी जाय, सेटा केसन? ए भाई काकरो चासे धान फुटे, देखा काकरो चासे 4 गो। ए भाई काकरो चासे धान फुटे, आरे काकरो चासे 4 हो। देखा काकरो चासे धान फुटे, आरे काकरो चासे 4 गो। निजेर मने तुकु भाबी खुने विचार करबे। केसन? भाबी बुझी खुने सबाई। मायरा आर बापरा आर दादारा आर बहिनरा भाबी गुनी के तुकु विचार करबे। केसन? भाबी गुनी खुने सबाई आपन मने करिहा विचार। बुझी भाबी खुने तोरा आपन मने करिहा विचार। बुझी भाबी खुने सबाई आपन मने करिहा विचार। देखा काकरो चासे खुने तोरा मने करिहा विचार। तो हमरा 12 मासे कामे कबो छुट्टी रहो, चाषक कामे? नहीं ना। आर रोहन दिने हमरा जे बिहन ला फेलक शुरू करिए, तो ओटा राखले मन होय 2 मास खाब, सेटाও हमरा फेली दिए खेते अपना पूंजी लगाइए। 30-40 हजार टाका दामक नाला कोरू करा है, तो हेनक चाष करैते। आरो सार दे है और खेत निका होय, रोपे होय, काटे होय, ताও हमरा खेते धान छाड़ा चार नी फुटै गो। आर देखबे हे, केउ एसनो चाषा आबे दादा, ए भाई, केउ एसनो चाषा आहत ना, बिहाने उठी के हमर पारा धोती आर जामा पिंधी लेलै, आर एकटी माथा में लगा लै किना कथी उठी के लाइसेंस। आर बहराई गेला को तेने 12 मासक दरकार नाय, 12 घंटाक दरकार नाय, 1-2 घंटा परे चार फुटी के ओकर थैली भरे कि नहीं गो? फुटे कि नहीं? तो कैसन? केउ पिंधी लेला धोती जामा, अरे हाथे लेला खाली झोला। केउ पिंधी लेला धोती जामा, अरे हाथे लेला खाली झोला। जागो बेरी आई देखा, जागो बेरी आई देखा। झोलाय भरी जाय जाय, झोलाय फुटी जाय जाय, भाबी भाबी कोने सबाय आपन मने करिया विचार। भाबी भाबी कोने सबाय आपन मने करिया विचार।